ठीक ऐ। अच्छा, पंज ग्राईं आह्ली बक्खी तुस तां गै जंदे ओ? दिक्खो, पंज ग्राएं कन्नै मिगी बड़ा प्यार ऐ सुरिंदर जी, कि साढ़े जम्मू दे लोक की कश्मीर बेस्ड जां कश्मीर सैंट्रिक पार्टियां ज्वाइन करदे, ठीक ऐ। ओह् आखदे, "महाराज, उं'दा जेह्ड़ा इक कारपोरेटर ऐ ना, जां उं'दा जेह्ड़ा इक एमएलए ऐ, ओह्दी जम्मू दे मिनिस्टर कोला ज्यादा टौह्र ऐ। कोई द'ऊं चार मरले असें बी देई ओड़ो कुतै, अस बी कोई बनाई लैचै कोई माड़ी जेही हट्ट।" बनेआ जुगाड़? ठीक ऐ, महाराज, कोई आखा दे, "महाराज, थुआढ़े आस्तै जमीन ही हैनी ऐ।" में रोज फेसबुक उप्पर लिखना, ठीक ऐ, लेकिन कोई जुगाड़ निं बना दा। सुरिंदर जी, अगर थुआढ़ी कोई वाकफी ऐ उत्थै। नेईं, में आपूं फक्कर आं ते। नमस्कार, तुस दिक्खा करदे ओ सिद्धी लकीर ते अ'ऊं आं सुरेंद्र सागर। 5 अगस्त 2019 दे बाद जम्मू कश्मीर च बड़ा किश बदली चुकेआ ऐ। बड़े बदलाव होए न। विकास दी बी बड्डे पैमाने उप्पर गल्ल कीती जा करदी ऐ ते होर बी केईं गल्लां जेह्ड़ियां न, ओह् निकलियै सामनै आवा करदियां न। मेरे कन्नै न अज्ज एडवोकेट शेख शकील साहब, जेह्ड़े जम्मू हाई कोर्ट च वकालत करदे न। लोकें दे मसले जेह्ड़े न, ओह् बी आए दिन चुकदे गै रौंह्दे न और जम्मू कश्मीर दी स्थिति उप्पर बड़ी पैनी नज़र रखदे न। शकील साहब, सिद्धी लकीर च स्वागत ऐ। बहुत बहुत शुक्रिया सुरिंदर सागर जी थुआढ़ा, बहुत बहुत शुक्रिया। में बड़ा धन्नवादी आं, तुसें मिगी अज्ज मौका दित्ता थुआढ़े कन्नै डोगरी च गल्ल करने दा। मिगी बी पता लगा कि शेख साहब बड़ी मिट्ठी डोगरी बोलदे न, की के जेह्ड़ी तुं'दा पछोकड़ ऐ, ओह् बी प्हाड़ी इलाके दा ऐ, ते फ्ही तुं'दे कोला एह् ते मेद रक्खी जाई सकदी ऐ। सुरिंदर जी, अ'ऊं रामनगर दा रौह्ने आह्ला। बिल्कुल। ते ओह् बोल्ली च लब्भा दा। ते रामनगर जेह्ड़ा ना, इसी में आखना, एह् डोगरी दी कैपिटल ऐ। कैपिटल ऐ। ठीक ऐ। जिन्ने साहित्य अकैडमी दे जेह्ड़े अवार्ड न, बिल्कुल, बिल्कुल। ओह् साढ़े रामनगर दे क्रेडिट च आए दे न। बिल्कुल। बड़े बड़े लखारी जेह्ड़े न, साढ़े रामनगरा होए न। जी। और में तुसें दस्सी निं सकदा कि मिगी अपनी धरती मां कन्नै किन्ना प्यार ऐ। बिल्कुल। और अपनी मां बोली कन्नै बी किन्ना प्यार ऐ। बिल्कुल। ओह् तुं'दे चेह्रे दे नूर थमां गै लगदा जी। हां, शेख साहब, जम्मू बंद करना जां लोकें दी मंग गी लेइयै जम्मू च हड़ताल करानी जां बंद कराना, असें अपनी बाल बरेसा कोला गै दिक्खा करने आं। ठीक। एह् बीजेपी दा कम्म हा, ठीक ऐ। बड़ी तगड़ी उसने विपक्ष दी भूमिका नभाई। ठीक। पिछले दिनें जम्मू बंद होआ, सफल बंद होई गेआ। और जेह्ड़े कारोबारी न, उं'दा आखना ऐ कि अगर साढ़ी मंग नेईं मन्नी गेई, बंद लगातार होग। तुस किस नजरी कन्नै दिखदे ओ? सुरिंदर जी, में तुसेंगी गल्ल दस्सां, साढ़े जम्मू दे लोक जेह्ड़े न, उ'नें बड़ियां उम्मीदां हियां कि 5 अगस्त दे बाद, 2019 दे बाद जम्मू दी शक्ल बदलग। जो आश्वासन दित्ते गे, जो यकीन दित्ता गेआ कि जम्मू दा विकास करना ऐ। और सारें कोला मेन चीज़ ही, जिनें लोकें विश्वास दिलाया, ओह् पिछले 50 ब'रे दे एह् राग गा दे हे जम्मू बिच कि जम्मू कन्नै भेदभाव होंदा ऐ, जम्मू कन्नै डिस्क्रिमिनेशन होंदी ऐ, जम्मू गी जम्मू दा हक्क निं मिलदा, जम्मू दा जेह्ड़ा पर्यटन ऐ, ओह्दा विकास निं होंदा, जम्मू दियां सड़कां शैल निं बनदियां, जम्मू दे लोकें गी जेह्ड़ियां प्राइम पोजीशन न, ओह् निं मिलदियां, जम्मू कन्नै भेदभाव होंदा ऐ, और जेह्ड़े कश्मीरी न, ओह् साढ़े कन्नै डिस्क्रिमिनेशन करदे। और तुसें दिक्खेआ, 5 अगस्त 2019 दे बाद जेह्ड़ी लोकें इस सरकार कोला जो उम्मीदां हियां, ओह्दे बरक्स तुस दिक्खो, कम्म शुरू केह् होआ इत्थै। सारें कोला पैह्ले जेह्ड़ा पैह्ला तोहफा जम्मू दे लोकें गी मिलेआ, ओह् मिले टोल प्लाजा। जम्मू दे लोक बिल्कुल बी त्यार निं हे, में तुसें साफ गल्ल दस्सां, टोल प्लाजा आस्तै। और ओह् लोक जिनें लोकें आखेआ कि असें टोल प्लाजा तोड़ी ओड़ने न, बेलचे लेइयै जेह्ड़े लोक पैह्ले पुज्जे उत्थै, बाद च उ'नें लोकें अल्टीमेटली इस एक्ट गी जस्टिफाई करना शुरू कीता। एह्दे बाद दी थोह्ड़ा होर अस अग्गें चलने आं। कुसै बी रियासत च, कुसै बी, चाहे यूटी ऐ, जेह्ड़े ओह्दे अपने नैचुरल रिसोर्सिज होंदे न, ओह्दे उप्पर पैह्ला हक्क जेह्ड़ा होंदा, ओह् अपने लोकें दा होंदा ऐ। बिल्कुल। सुरिंदर जी, मज़ेदार गल्ल दस्सां कि माइनिंग जेह्ड़ी ही ना साढ़े जम्मू कश्मीर च, तुसें पता साढ़े तवी चा जिसलै रेता ते बजरी घोड़े आह्ले बी कढदे हे, उं'दा बी रोजगार उत्थुआं चलदा हा। फ्ही ओह्दे बाद रायल्टी उप्पर जियोलॉजी एंड माइनिंग डिपार्टमेंट ने ब्लॉक्स बनाना शुरू कीते और जम्मू दे साढ़े ठेकेदारें गी कश्मीर च इ'यां गै, पुंछ च, रजौरी च इ'यां लोकें गी ठेके मिलदे हे। ओह्दे कन्नै केई लोकें दे घर जेह्ड़े चु'ल्ले हे, जेह्ड़े हे, जलदे हे। लेकिन तुस दिक्खो, अज्ज माइनिंग कौन करा दा? अज्ज माइनिंग चली गेई हरियाणा दे बाऊ कोल, अज्ज माइनिंग चली गेई पंजाब आह्ले कोल। और इक ते जायज़ माइनिंग जेह्ड़ी, जिसी अस आखने कि ठेके लोकें गी मिला दे न, लेकिन ओह्दे कोला ज़्यादा ते नजायज़ माइनिंग चला दी, तुसें पता। पता निं, में कोई 100 बारी वीडियो पाई ओड़ी होनी अपने फेसबुक उप्पर। हाई कोर्ट ने माइनिंग गी बैन कीते दा तवी च, लेकिन पुलिस दी कनाइवेंस कन्नै माइनिंग चला दी दिन रात, कोई पुच्छ मंग निं इत्थै, ठीक ऐ। और मज़ेदार गल्ल तुसें दिक्खो कि तुसें दिक्खेआ कि एक्साइज पालिसी च बी इ'नें चेंज लेआंदी, और होएआ केह् ओह्दे कन्नै कि जिन्ने बी बाह्र दे लोक हे, साढ़े जम्मू कश्मीर दे लोकें कोला शराब दियां दकानां लेई लेइयां, और पंजाब, दिल्ली, हरियाणा और यूपी दा जेह्ड़ा माफिया हा, उसी में माफिया आखङ, ओह् माफिया इत्थै हावी होई गेआ जम्मू च। हून तुसें दिक्खेआ कि जेह्ड़े बार दे ओनर्स हे, उं'दी किन्नी हरासमेंट होई कि भाई, आखदे कि जिन्ने चिर तक थुआढ़े कोल 21 एनओसी नेईं होङन, तां तक जेह्ड़ा ऐ, मतलब, तुस बार निं खोह्ल्ली सकदे। और तुसें दिक्खेआ कि किन्नी देर बार्स जेह्ड़ियां बंद रेहियां न। हून कोई थोह्ड़ा जेहा व्यू चेंज कीता इ'नें ते बारां खु'ल्लियां न, अज्ज कोई 4-5 दिन होई गे। सरकार ने सोचे दा केह् ऐ जम्मू दे लोकें दे बारे च? में तुसें मज़ेदार गल्ल दस्सां, सुरिंदर जी, एह् ओह् जम्मू ऐ इस बेल्लै कि जेह्ड़ा साढ़ा ग्रेजुएट ते पोस्ट ग्रेजुएट कैंडिडेट ऐ, ओह् आखा दा, "मी क्लास फोर्थ दा फार्म भरन देओ।" अच्छा। मतलब, चपड़ासी बनने आस्तै साढ़ा एमए, एमएससी और एमफिल जेह्ड़ा कैंडिडेट ऐ साढ़े जम्मू दा, ओह् फार्म भरने आस्तै परेशान ऐ। ओह् आखा दा, "मी इजाजत देओ, में फार्म भरां।" में फार्म भरां। और बोर्ड च फार्म लग्गे बी, जीएडी ने सर्कुलर बी कड्ढेआ कि तुस भरी सकदे ओ फार्म, लेकिन हून बोर्ड आखा दा कि नेईं, थुआढ़ियां फाइलां, थुआढ़ियां दरखास्तां असें कंसीडर नेईं करनियां। जम्मू दी ऐसी हालत कदी निं होई, सुरिंदर जी। और मज़ेदार गल्ल दिक्खो, तुस जम्मू च अचीव केह् करना चांह्दे ओ? तुसें डोमिसाइल दी डैफिनेशन केह् बनाई दित्ती? मतलब, डोमिसाइल दी डैफिनेशन एह् बनाई दित्ती कि जेह्ड़ा पिछले 7 सालें जां 10 सालें जां 12 सालें च जम्मू च र'वा दा, ओह् जम्मू दा डोमिसाइल हासल करी सकदा, जम्मू कश्मीर दा, ठीक ऐ। लेकिन लद्दाख च ते तुसें एह् गल्ल नेईं चलाई। और जिस बेल्लै यूटी तुसें बनाई, जां जेह्का कॉन्स्टिट्यूशनल स्टेटस तुसें जम्मू कश्मीर दा जिसलै चेंज कीता, तुसें चेता होना, सरकार दा बयान एह् हा, "Lands and jobs will be preserved and protected." ना साढ़ियां जमीनां साढ़े कोल रेहियां, ना साढ़े जॉब्स साढ़े कोल रेह्। और सुरिंदर जी, में गल्ल करना खु'ल्लियै, कुसै ने निं जाना जे कश्मीर, कुसै ने बनिहाल निं जे टप्पना इत्थुआं, ते ना कुसै ने जमीन खरीदनी ऐ बनिहाल दे अग्गें। लेकिन असर कुसी होआ दा? असर साढ़े जम्मू ही होआ दा, असर कठुए होआ दा, असर सांबे होआ दा, असर उधमपुर होआ दा, असर रियासी पवा दा, असर जम्मू ही होआ दा। ठीक ऐ, तो अल्टीमेटली जेह्ड़े लोक जम्मू दी गल्ल करदे न, ठीक ऐ, ओह् लोक अज्ज बड़े परेशान न। और में तुसें इक गल्ल होर दस्सना चाह्न्नां, सुरिंदर जी, तुसें गल्ल कीती कि जम्मू बंद कामयाब की होआ। एह् जेह्ड़ी दर्द चला दी ऐ ना पिछले 2 सालें दी, एह् ओह्दा रिएक्शन ऐ। एह् जम्मू दे लोकें दा जेह्ड़ा गमो गुस्सा ऐ, ओह् उब्भरियै सामने आया। और इक गल्ल में बड़ी थुआढ़े कन्नै खु'ल्लियै करङ, लोकें गी, साढ़े जम्मू दे लोकें गी मोदी साहब कन्नै बड़ा प्यार ऐ। बिल्कुल। सिर्फ जम्मू दे लोकें गी निं, साढ़े पूरे भारत वर्ष दे लोकें गी मोदी साहब कन्नै बड़ा प्यार ऐ। उ'नें लगदा ऐ कि अगर जम्मू कश्मीर दा कोई नक्शा बदली सकदा, मोदी जी बदली सकदे। लेकिन हून लोक एह् बी गल्ल करने गी त्यार होई गेदे कि अगर मझाल ते ट्रांसफार्मर नेईं ऐ लग्गा दा, ते ओह् मोदी साहब ने थोह्ड़ी लोआना उत्थै आइयै। ओह् ते मकामी जेह्ड़ी ओह् जेह्ड़ी मकामी लीडरशिप ऐ साढ़ी, ओह् उ'न्नै कम्म करना। अगर साढ़े जम्मू च लो लाइंग एरिया च पिछले 40 सालें च पानी आवा दा ऐ, ओह् कोई मोदी जी ने थोह्ड़ी आइयै ठीक करना। ओह् साढ़े जेह्ड़े कारपोरेटर न, जेह्ड़ी कारपोरेशन ऐ जम्मू दी, ओह् कम्म उ'नें करने न। लेकिन कारपोरेशन कुत्थै बिजी ऐ, एह् लोक पुच्छा दे न। मतलब, भगवती नगर च अगर पिछले 20 सालें च बरसात च म्हल्ले डुब्बा दे न, लोकें दे घरें पानी जा दा, ओह्दे कोई तब्दीली निं आई। अगर जीवल चौक च पानी 10 साल पैह्लें बी ऐ हा, ओह् पानी अज्ज बी आवा दा। ठीक ऐ, फ्ही विकास कुत्थै ऐ? तुस मिगी गल्ल दस्सो, बोर्ड लाने कन्नै कि जम्मू असें स्मार्ट सिटी ऐ, एह् गांधी नगर ऐ, एह् शास्त्री नगर ऐ, भगवती नगर ऐ, ओह्दे कन्नै कोई जम्मू दी कोई शक्ल बदली नेईं सुरिंदर जी, में तुसें साफ गल्ल दस्सां। और दूसरी गल्ल, लोकें गी दीवानगी दी हद्द तक मोदी जी कन्नै प्यार ऐ। तुसें याद होना, पिछली जिसलै पार्लियामेंट्री इलैक्शन, मिगी चेता ऐ, में दिक्खेआ कोई पलां आह्ले बक्खी, अखनूर तसील उस बेल्लै, जी। कुसै जर्नलिस्ट ने सोआल कीता कुसै ग्राईं बंदे गी, पलां आह्ला। हां, हां। उ'नें आखेआ, "जनाब, एह् अज्ज जुगल होर आए दे न इत्थै वोट मंगने गी, ते तुसें वोट कुसी पाना?" उ'नें आखेआ, "अस निं जानदे जुगल होरें गी, असें वोट देना मोदी गी, मोदी साढ़ा लीडर।" ठीक ऐ, लेकिन सुरिंदर जी, लेकिन हून जम्मू दे लोकें दा जेह्ड़ा सबर दा जेह्ड़ा पैमाना ना, ओह् हून लबरेज होआ दा। में खु'ल्लियै गल्ल करा ना, एह् मेरी तरफा तुस समझी लैओ, क्योंकि मेरी अपनी कोई जमात नेईं ऐ, पॉलिटिकल पार्टी नेईं ऐ। में तुसें साफ गल्ल दस्सी, ते ना में कुसै आस्तै वोट मंगने, ठीक ऐ। लेकिन मेरी इक गुजारिश ऐ उ'नें लोकें गी, जेह्ड़े लोक पत्थर मारदे हे जम्मू आस्तै, जेह्ड़े लोक जम्मू दी सड़कें उप्पर टैर फूकदे हे जम्मू आस्तै, जेह्ड़े लोक जम्मू दे विकास दी गल्ल करदे हे, जेह्ड़े लोक आखदे हे कि जम्मू गी नौकरियां निं मिलदियां, जम्मू गी जम्मू दा हक्क निं मिलदा। अज्ज दिक्खो सुरिंदर जी, एह् लोक आखदे, "नेईं जी, असें जम्मू दा बड़ा विकास करी ओड़ेआ, असें जम्मू च आईआईटी लेई आंदा, असें जम्मू च आईआईएम लेई आंदा, असें जम्मू दियां सड़कां शैल करी ओड़ियां।" सुरिंदर जी, मेरा उ'नें लोकें इक जवाब ऐ कि मी एह् तुस दस्सो कि आईआईटी जम्मू च जम्मू दी किन्नी फैकल्टी ऐ, किन्ने क्लास 4 मुलाजम जेह्ड़े साढ़े जम्मू दे न, किन्ने नान गज़टेड जेह्ड़े नान टीचिंग विंग ऐ उत्थै साढ़े जम्मू दे मुलाजम न, साढ़ी किन्नी परसेंटेज ऐ, साढ़ा किन्ना शेयर ऐ एडमिशन दे बिच आईआईटी जम्मू च ते होर आईआईएम जम्मू च। और में बड़ी रिस्पांसिबिलिटी कन्नै, जिम्मेदारी कन्नै थुआढ़े कन्नै गल्ल शेयर करना चाह्न्नां, साढ़े जम्मू दा इक बी टीचर जेह्ड़ा ऐ, ना आईआईएम च ऐ, और इक आईआईटी च टीचर न, डाक्टर कुलीन कौर बिजराल। मिगी लगदा कि इक प्रोफेसर दे अलावा कोई बी नेईं ऐ। जमीन साढ़े जम्मू दी, रिसोर्स साढ़े जम्मू दा, लेकिन असें सिर्फ जेह्ड़ियां बिल्डिंगां तुसें शैल बनाई दियां न, असें बाह्रा दिक्खनियां जागती, महाराज, क्या आईआईटी बनेआ, क्या आईआईएम बनेआ, लेकिन साढ़े जागत उत्थै निं जाई सकदे। क्यों? क्योंकि साढ़े जागत इन्ने मैरिट च आंदे गै निं हैन कि उ'नें आईआईटी जाना। एह् मुद्दा, शकील साहब, कु'न्नै चुक्कना? विपक्ष ते जेह्ड़ा ऐ, ओह् 370 ते 35 दे गमां बिच जेह्ड़ा ऐ, ओह् डुब्बे दा। ठीक। उ'नेंगी होश गै निं आवा दी ऐ भई असें केह् करना ऐ। ते फ्ही जेह्ड़े अवामी मसाइल न, ओह् कु'न चुक्कग? तुसें बड़ा स्हेई सोआल कीता, सुरिंदर जी। सारें कोला बड्डी बदकिस्मती पता केह् ऐ? विपक्ष आस्तै में इक गल्ल आखङ, इक उर्दू दा शेर, अगर तुस मिगी इजाजत देओ बोलने दी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। कुसै शायर ने आखे दा, "कुछ तो मजबूरियां रही होंगी, कुछ तो मजबूरियां रही होंगी, वरना यूं ही कोई बेवफा नहीं होता।" बिल्कुल। एह् मजबूरियां पता केह् न? हां। हून में अगर तुस मिगी इजाजत देओ, में खु'ल्लियै गल्ल करां। हां, करो। ठीक ऐ, मजबूरियां एह् न कि जिसलै अस आपूं पावर च हे, साढ़े कोला बी किश गुनाह होए दे न, किश गलतियां होई दियां न। ठीक ऐ। उ'ऐ गलतियां सौने गी मजबूर ते निं करा दियां? ओह् गलतियां जेह्कियां ना, ओह् पब्लिक दे मुद्दे निं चुक्कन दिंदियां। अच्छा। हून एह् जेह्ड़ी अपोजिशन ऐ, आखदी कि चुप चपीते चुनाव आन ते अस चुनाव दे बिच जेह्ड़े 12-14 दिन मिलङन, अस उस बेल्लै एह् मुद्दे जेह्के अस उ'नें रेज करगे। उ'नें सारें कोला बड्डा डर केह् ऐ इस बेल्लै? क्योंकि जम्मू च ईडी दा दफ्तर तुसें पता आई गेदा, जम्मू च इनकम टैक्स बैठी दी, जम्मू च सीबीआई बैठी दी, एंटी करप्शन ब्यूरो बैठे दा, और बिल्कुल सतर्क बैठे दे न कि जिस बंदे ने मूंह खोह्लेआ, ठीक ऐ, ते उ'नें शामीं ओह्दे घर छापा पेई जाना। नेईं, अगर इंसान ईमानदार होग ते फिर ते निं पौंदा। दिक्खो, ईमानदार ते तुप्पना पौना इत्थै असें। अच्छा। ओह्दे आस्तै, जि'यां आखदे, ईमानदारी आस्तै मिगी लग्गा दा कुतै मिसिंग दा पर्चा लग्गे दा ईमानदारी दा इत्थै। अच्छा, अच्छा। हां, मतलब गुमशुदा दी तलाश होंदी ना जि'यां, ओह् गुमशुदा दी तलाश ऐ। बिल्कुल। तुस मिगी गल्ल दस्सो ना, इ'यां मतलब अपोजिशन साढ़ी इत्थै पता केह् ऐ, इ'यां माड़ी जेही चुंडी भोड़ी ओड़दे कोई म्हीने बाद। हां, इ'यां आखी ओड़दे भई अस जागा दे आं। अस जागा दे, हां। ठीक ऐ ना? जी। तो इं'दे च साह् निं ऐ। अच्छा। तुसें में इक गल्ल दस्सां, तुस दिक्खो, जि'यां दलेरी कन्नै मोदी जी गल्ल करदे, बिल्कुल। दलेरी कन्नै साढ़े अमित शाह होर गल्ल करदे, ठीक ऐ? जी। क्योंकि उ'नें पता ऐ, मतलब फक्कड़ न ना बेसिकली। हां, केह् तुप्पङन उं'दे कोला? उं'दे कोला केह् तुप्पना? मोदी जी न ना। हां। सारे लोक की उ'नें पसंद करदे? में फ्ही तुसें एह् गल्ल आखा ना। हां जी। भाई, लोक, जो असें सुनेआ कि उं'दे घरै दे मैंबर पेट्रोल पांदे, हां। पेट्रोल पंप उप्पर। बिल्कुल। उं'दे घरै दे लोक सिटी बस दे कंडक्टर न। उ'नें, तुसें दिक्खी लेआ कि उं'दी जेह्ड़ियां मदर न, माता जी, ओह् कि'नें हालातें च र'वा दियां न। बिल्कुल। ठीक ऐ, लोक तां उ'नें पसंद करदे, उं'दी सादगी गी पसंद करदे। लोकें आखेआ चाय वाला, लोकें गी गल्ल पसंद आई कि भाई जमीनी सतह दे लीडर न, ठीक ऐ। लेकिन थुआढ़ियां कोठियां जेह्ड़ियां न, 5-5 कनालें थुआढ़ियां कोठियां, 2-2 करोड़ दे ते थुआढ़े छड़े बाथरूम न, पता निं चकूजी ते जकूजी, पता निं केह् केह् लग्गे दा उत्थें, ठीक ऐ। दिक्खो, जि'नें इन्नियां लम्मियां नौकरियां कीतियां न, इन्ने पैसे ते आई गै जंदे न। दिक्खो, गल्ल इ'यां ऐ, तुस ते बने दे हे लोकें दी सेवा करन आस्तै, ठीक ऐ। जिसलै तुसें इलैक्शन लड़ी, तुस स्टेट फाइनेंशियल कारपोरेशन दे डिफाल्टर हे, ते ओह्दे बाद थुआढ़ियां कोठियां बनी गेइयां, बड्डे बड्डे बाथरूम बनी गे, बड्डे बड्डे फार्म हाउस बनी गे। ओह् कुत्थुआं बने न? लोकें, सुरिंदर जी, अक्खां बंद नेईं न कीती दियां, एह् तुसें में दस्सी देआं। बिल्कुल। ठीक ऐ, अगर इन्नी पॉपुलर पार्टी कांग्रेस, अगर लोकें उसी ओह्दी जगह दस्सी ऐ, ते की जगह दस्सी ऐ लोकें? जगह इस वास्तै दस्सी ऐ क्योंकि तुसें लोकें दा फेथ, लोकें दा जेह्का ट्रस्ट हा, उसी बेचेआ तुसें। ठीक ऐ, अज्ज तुस लोकें दे मुद्दे की निं चुकदे? तुस मिगी गल्ल दस्सो, जम्मू बंद हा, तुसें केह्ड़े प्रोटेस्ट दिक्खे तुसें कांग्रेस दी तरफा? ठीक ऐ, इं'दे च लॉबीज़म इन्ना ज़्यादा, कोई स्हाब गै निं ऐ। कोई लाबी सुनेआ आज़ाद साहब दी लाबी ऐ, कोई सुनेआ फलाने दी लाबी ऐ, कोई सुनेआ फलाने दी लाबी ऐ। ठीक ऐ, मैंडेट लैने आस्तै तुसें गी केह् केह् करना पौंदा ऐ? तां करियै जेह्ड़ी ग्रास रूट उप्परा जेह्ड़ी इक अच्छी लीडरशिप निकलनी चाहिदी ऐ, जेह्ड़ा बेबाकी कन्नै गल्ल करे, जेह्ड़ा दलेरी कन्नै गल्ल करे। अज्ज की निं ऐ? जेह्ड़े लोक अच्छे न, जेह्ड़े फक्कड़ न, उ'नें अग्गें निं आन दिंदे। ठीक ऐ, उ'ऐ क्हानी जेह्ड़ी साढ़ी भारती जनता पार्टी च ऐ। जेह्ड़े इत्थै फ्रंट सीट उप्पर लीडर बैठे दे न, उं'दे कारनामे तुसें पता, सारे असें सामने लेई आंदे लोकें दे। ठीक ऐ, जेह्ड़े आखदे हे कि एह् लैंड जिहाद ऐ जी, एह्दे उप्पर असें सर्जिकल स्ट्राइक कीती ऐ, ते जिसलै असें जम्मू दे लोकें गी खसरा नंबर 1789 दस्सेआ कि कु'दा ऐ 24 कनालें, ठीक ऐ। अच्छा, पंज ग्राईं आह्ली बक्खी तुस तां गै जंदे ओ? दिक्खो, पंज ग्राईं कन्नै मिगी बड़ा प्यार ऐ, सुरिंदर जी। अच्छा। में तुसें साफ गल्ल दस्सां। हां। ठीक ऐ? हां। ओह् मिगी ग्रां बड़ा शैल ऐ। हैं? हां भाई, हून तुस आपूं बी कंढी इलाके दे ओ, प्हाड़ी इलाके दे ओ, फिर होना ऐ। दिक्खो, इक ते उत्थै ना पता केह् ऐ, खूबसूरती बड़ी ऐ, सब्जा बड़ा उत्थै। अच्छा। कन्नै किश साढ़े जम्मू दे जेह्ड़े बड्डे बड्डे लीडर न, और बड्डे बड्डे बिजनेसमैन, उ'नें शैल मैह्ल बनाए दे उत्थै। अच्छा। लेकिन मिगी इक गल्ल दा दुख बड़ा ऐ, सुरिंदर जी, ठीक ऐ, उत्थै साढ़ा आर्मी दा इक एमुनिशन डिपो बी ऐ, और एमुनिशन डिपो दी जेह्की कंध ऐ ना, रूल एह् आखदा कि ओह्दी कंध कोला 1000 मीटर तुस तामीर नेईं करी सकदे, कंस्ट्रक्शन नेईं करी सकदे। लेकिन साढ़े इत्थै जम्मू कौन परवाह् करदा? साढ़े इत्थै जिसी पावर मिलदी ना, ठीक ऐ। और मिगी सारें कोला बड़ा दुख पता केह् होआ कि जिस शख्सियत ने उत्थै मकान बनाया, जिसलै उसी पुच्छेआ गेआ ते उ'नें बयान दित्ता, उ'नें आखेआ, "आर्मी लोकें गी तंग करदी ऐ।" तुस दिक्खो, क्या साढ़ी देश दी जेह्ड़ी आर्मी ऐ, ओह् लोकें दी सुरक्षा करदी ऐ? असें किन्ना प्यार ऐ अपनी आर्मी कन्नै, किन्नी साढ़े बार्डरें दी रक्षा करदी ऐ, साढ़े देश दी रक्षा करदी ऐ। अगर अस चैन कन्नै, सुख कन्नै र'वा ने आं, एह् ते साढ़ी भारती सैना दा रोल ऐ। लेकिन एह् पब्लिक बयान ऐ उं'दा, जिं'दी ओर में इशारा करा ना, जेह्ड़े शन ऑफ the शायल न, ठीक ऐ, ओह् आखदे कि भारती सेना जो है वो लोगों को तंग करती है। जद तुसें पता ऐ कि भारती सेना दा इत्थै एमुनिशन डिपो ऐ, तुसें की मकान बनाया? तुसें कोई कमी ऐ केह्? तुसें रब्ब ने इन्ना किश दित्ते दा, बटोत थुआढ़ा मकान, बसोहली थुआढ़ियां जमीनां, सांबे थुआढ़ी जमीन, सुंजवां थुआढ़ी जमीन, कुत्थै निं ऐ थुआढ़ी जमीन? रब्ब ने इन्नी तुसें मौजां ही मौजां कराई दित्तियां तुसें, ठीक ऐ? ते कोई शैल जगह मकान बनाना हा, जरूरी तुसें आर्मी दी कंधू कन्नै जाइयै मकान बनाया? ते में बेसिकली उत्थै जन्ना दिक्खना आस्तै कि ऐसी केह्ड़ी चीज ऐ पंज ग्राईं कि मतलब एड्डे एड्डे बड्डे लोक उत्थै। और तुस यकीन करो, में बार बार लोकें गी आखना, कोई द'ऊं चार मरले असें बी देई ओड़ो कुतै, अस बी कोई बनाई लैचै कोई माड़ी जेही हट्ट। बनेआ जुगाड़? ठीक ऐ, म्हाराज, कोई आखा दे, म्हाराज, थुआढ़े आस्तै जमीन ही हैनी ऐ। में रोज फेसबुक उप्पर लिखना, ठीक ऐ, लेकिन कोई जुगाड़ निं बना दा। सुरिंदर जी, अगर थुआढ़ी कोई वाकफी ऐ उत्थै। नेईं, में आपूं फक्कड़ आं ते। ठीक ऐ, तो में, सुरिंदर जी, जो थुआढ़े, मेरा आखन दा जो तात्पर्य ऐ ना, ओह् एह् ऐ कि आखदे कुसै बंदे दा इम्तिहान लैना ना जिसलै, आखदे उसी पावर देई ओड़ो, ठीक ऐ, ते ओह्दा उस बेल्लै अपने आप इम्तिहान होई जंदा। साढ़े जेह्ड़े पराने लोक हे ना, पंडित प्रेमनाथ डोगरा, जी, जी। तुसें पता किन्नी टावरिंग पर्सनैलिटी साढ़े जम्मू दी। पंडित त्रिलोचन दत्त, आखदे कश्मीर दी लीडरशिप जेह्ड़ी ही, डरदी ही पंडित त्रिलोचन दत्त कोला, इन्नी दलेरी कन्नै गल्ल करदे हे ओह्, ठीक ऐ। ठाकर बलदेव सिंह, उं'दी आजाद मैंबर पार्लियामेंट जित्ते। आजाद मैंबर पार्लियामेंट जित्ते दे और इन्ने टावरिंग लीडर साढ़े, ठीक ऐ। मतलब उस पार्टी च अज्ज तुस दिक्खो, असें जम्मू च तुप्पना पौंदा कि क्या उस कद दे लोक कदी हून इस पार्टी च आङन? केह् कारण रेहा ऐ कि जम्मू दी इक लीडर उस कद्दा तगर की निं पुज्जी? केह् कारण रेहा एह्दे बिच? दिक्खो, ओह्दा कारण पता केह् ऐ सुरिंदर जी? ओह्दा कारण एह् ऐ कि इक ते असें शराब दा ठेका चाहिदा होंदा, ठीक ऐ, इक बार दा लाइसेंस बी कोई देई ओड़े ते ओह् बी मिली जा ते चार बनी जंदा गुजारा किश। प्लस एह् कोई 2 लक्ख, 4 लक्ख दा कोई गली बनाने दा ठेका, कोई टैल शैल दा ठेका बी मिली जा, ठीक ऐ। फ्ही ओह्दे बाद कोई प्लाट बी कोई मुफ्त लब्भी जा। अस जम्मू दे, अस जेह्ड़े लीडर न, अस एह्दे कोला उप्परा जाई निं सके, अस उब्भरी निं सके एह्दे उप्परा। केह् तुसें चेता होना सुरिंदर जी, इक ते मिगी बड़ी भैड़ी आदत ऐ गल्लें गी चेता रक्खन दी। जम्मू क्लब च उमर अब्दुल्ला साहब उस बेल्लै साढ़े वजीर आला हे, ते साढ़े जम्मू दे कुछ लीडरें मुर्दाबाद, जिंदाबाद, एह् जी जम्मू गी बिजली नहीं मिला दी ते ये है, वो है, बड़ा नाराबाजी शुरू करी ओड़ी। उमर साहब तुसें पता ऐ नौजवान न, जज्बाती आदमी, तुसें पता ओह् गल्ल घट्ट गै सुनदे न ओह्। उमर साहब ने उस बेल्लै गल्ल आखी ही कि ये जो आज मीडिया को देखकर जो जम्मू की बात कर रहे हैं, ये कभी भी असेंबली में और मेरे पास जम्मू के मुतालबात लेकर कभी नहीं आए। हाँ, ये मेरे पास आए, हमें शराब का लाइसेंस दे दो, मेरी बेटी को एमबीबीएस की सीट दे दो, मुझे फलां जगह जेडीए का स्टॉल दे दो या दुकान दे दो। जम्मू दी सारें कोला बड्डी ट्रेजडी जेह्ड़ी ऐ ना सुरिंदर जी, एह् ऐ कि पैह्लें साढ़ा अपना घर अस भरने दी कोशिश करने आं, फ्ही ओह्दे बाद अस अवामी जेह्ड़े मसाइल न ना, जेह्ड़े मतालबे, ओह् अस चुक्कने आं। और उस कद दा अस लीडर जेह्ड़ा ऐ ना जम्मू च, अस पैदा निं करी सके। में बार बार एह् गल्ल आखना, बसोहली जलसा होआ दा हा, मैडम महबूबा चीफ मिनिस्टर ते डिप्टी चीफ मिनिस्टर साढ़े सन ऑफ the soil, में बार बार उं'दा नांऽ निं लैना चांह्दा। मैडम महबूबा ने उस जलसे च आखेआ, "जम्मू लैक्स the leadership." बोलना चाहिदा हा ना साढ़े जम्मू दे लीडर ने उस बेल्लै कि भाई, में डिप्टी चीफ मिनिस्टर आं जम्मू दा, में जम्मू दा लीडर आं। लेकिन कुत्थुआं हिम्मत लेआनी असें एह् गल्ल आखन दी? और तुस दिक्खो कि साढ़े जम्मू दे लोक की कश्मीर बेस्ड जां कश्मीर सैंट्रिक पार्टियां ज्वाइन करदे, ठीक ऐ, ओह् आखदे, "महाराज, उं'दा जेह्ड़ा इक कारपोरेटर ऐ ना, जां उं'दा जेह्ड़ा इक एमएलए ऐ, ओह्दी जम्मू दे मिनिस्टर कोला ज्यादा टोर ऐ।" में तुसें मजेदार गल्ल दस्सां, तुस श्रीनगर दा मेयर बी दिक्खी लैओ ते साढ़े जम्मू दा मेयर बी दिक्खी लैओ, ते फर्क जेह्का ऐ ना, ओह् साफ जाहिर ऐ। तुस दौनें कट्ठे बठाइयै डिबेट कराई लैओ, ठीक ऐ, तुसें पता लग्गी जाग कि मतलब फर्क किन्ना ऐ। और तुस कश्मीर दियां सड़कां दिक्खो ते साढ़े जम्मू दियां सड़कां दिक्खो, साढ़े जम्मू दी डेवलपमेंट दिक्खो ते कश्मीर दी डेवलपमेंट दिक्खो। तुसें सनासर दी सड़क जाइयै दिक्खी लैओ हां, ठीक ऐ। होर किश निं, हून 2014 दे बाद सरकार कु'दे कोल ऐ? उं'दे लोकें कोल ऐ ना जेह्ड़ी जम्मू दी गल्ल करदे न। ते अज्ज केह् हालत ऐ पत्नीटॉप दी? 65 होटल न, खाल्ली पेदे न, करोड़ें रपेऽ दी लाइबिलिटी हर इक होटल आह्ले दी ऐ, ठीक ऐ। कुसै गी फिकर ऐ कि भाई जम्मू डेवलप करना ऐ? कदूं डुड्डू डेवलप होना? कदूं बसंतगढ़ डेवलप होना? कदूं सुद्धमहादेव डेवलप होना? ठीक ऐ। और लाटी बंदोल धूने दी तुसें जाइयै सड़कें दी हालत दिक्खो, जो 70 साल पैह्ले लाटी धूने सड़क दी जो हालत ही, ओह् सेम हालत होई होऐ। ते जम्मू दा फिकर कु'न्नै करना ऐ? मेरा एह् सोआल ऐ। और जम्मू गी क्या कदें क्रैडिबल लीडरशिप मिलनी ऐ जां नेईं मिलनी ऐ? ठीक ऐ, लेकिन अस लोकें गी मतलब इ'यां बेवकूफ बनाई जन्ने आं। और सारें कोला बड़ा दुख इस गल्ल दा एह् ऐ कि मतलब असें लोकें गी केह्ड़े पासै लाई ओड़ेआ? असें लोकें लाई ओड़ेआ इक्को कम्प च, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान। हिंदू आखा दे कि असें मुसलमानें कोला खतरा, मुसलमान आखा दे असें हिंदुएं कोला खतरा। लेकिन क्या एह्दे कन्नै जम्मू दा विकास होना ऐ, सुरिंदर जी? प्राइम मिनिस्टर दा एह् मैसेज नेईं ऐ। प्राइम मिनिस्टर दा एह् मैसेज नेईं ऐ। अगर तुस मिगी दस्सो, ओह् प्राइम मिनिस्टर जेह्ड़ा फुल्का खंदा ऐ सिर्फ, और 18-19 घैंटे जेह्ड़ा बंदा कम्म करदा देश आस्तै, ठीक ऐ, अगर उसी पता लग्गे कि इत्थै करतूत केह् ऐ मेरी लोकल लीडरशिप दी, और तुसें में साफ गल्ल आखा ना, कोई इं'दी गल्ल निं जे सुनदा दिल्ली च। और गल्ल सुननी बी की? गल्ल थुआढ़ी तां चलनी ऐ दिल्ली च अगर तुस अपना कोई किरदार बनागे ओ, ठीक ऐ। लेकिन जिस बेल्लै तुसें छड़े मोदी जी दे जन्मदिन उप्पर डांस करने न, ठीक ऐ, क्या तुसें जेह्ड़े 61,000 डेली वेजर न, जेह्ड़े अपने कपड़े खोह्ल्लियै, अपने बच्चे दे बस्ते लेइयै प्रोटेस्ट करा दे न, क्या उं'दी तुसें कोई सोच ऐ? तुसें उं'दे बारै केह् सोचेआ? उं'दे बारै एह् सोचेआ, गालां कड्ढनियां पिछली सरकार गी, एह् महाराज एह् असें लाइबिलिटी देई गेदे न। ओ भाई, हून इक घर च चार भैन भ्राऽ न, इक आईएएस करी जंदा, इक बेचारा मास्टर बनदा, इक फार्मासिस्ट बनदा। मां प्यो छड्डी ओड़दा फार्मासिस्ट गी जां उसी स्कूल टीचर गी? मां प्यो आस्तै ते सारे बच्चे बराबर न। एह् जेह्ड़े डेली वेजर न, 61,000 जां 71,000, क्या एह् लाइबिलिटी ऐ? ओह् साढ़े भ्राऽ निं हैन? उं'दे बच्चे स्कूल निं जंदे? उ'नें फीसां निं चाहिदियां? उ'नें शैल टल्ले निं चाहिदे? उं'दा कोई हक्क निं ऐ कि वेव माल ओह् बी जान कुसै म्हीने बाद जां कोई 10 दिनें बाद? उं'दी फिकर कु'न्नै करनी ऐ? हां, शकील साहब, तुस भ्रष्टाचार दे खिलाफ बड़े चिरै दी इक मुहिम चला करदे ओ, तो क्या कोई गिरावट इस च आई ऐ? में, सुरिंदर जी, बड़ा इंपॉर्टेंट सोआल तुसें पुच्छेआ ऐ। 24-25 साल होई गे न, एह् इक जंग छेड़ी दी ऐ। और में तुसें मज़ेदार गल्ल दस्सां, मी इस जंग च लड़ने दा इक मज़ा बड़ा आया। अच्छा। हां, मज़ा केह् आया, जदूं में नमां-नमां, इसी में टशन आखङ, जिसलै में नमां-नमां टशन शुरू कीता ना, लोकें मी बड़े नांऽ पाए मेरे। उ'नें आखेआ जी ब्लैकमेलर ऐ, ठीक ऐ, एह् चोर ऐ, ठीक ऐ, इसी, इ'नें पैहे कमाना चांह्दा ऐ, बड़ी जल्दी अमीर बनना चांह्दा ऐ, ठीक ऐ। में जेह्ड़ियां गल्लां सुनदा हा ना सुरिंदर जी, एह्दे कन्नै इक चीज़ बड़ी होंदी ही, एह्दे कन्नै मेरी will power ते कन्विक्शन जिसी अस आखने, ओह् बड़ी मजबूत होंदी ही। में आखदा, यरा, में कुसै गी तंग निं कीता, कुसै कोला पैहे निं मंगे, ठीक ऐ, लेकिन तां बी मी इन्ने शैल शैल एडजेक्टिव मी लग्गा दे न। लेकिन मज़ा इस गल्ल दा आया, रब ने थोह्ड़ी बहुत जो मेह्नत कीती इस सैक्टर उप्पर, रिजल्ट आना शुरू होई गे। रिजल्ट कि'यां आना शुरू होई गे? इक दे बाद इक हाई कोर्ट दी जजमेंट आना शुरू होई गेई। अच्छा। एम वाई खान चेयरमैन हे जेके बैंक दे। जी। उं'दी दुख्तर, उं'दी डाटर, ओह् बैकडोर लग्गी दी, ओह् नौकरिया बाह्र चली गेइयां। साढ़े इक फार्मर एजुकेशन मिनिस्टर हे, उं'दा बेटा बी लग्गे दा हा बैकडोर, ओह्दी बी नौकरी गेई। इक प्रोमिनेंट ब्यूरोक्रेट हे, उं'दा बेटा एसपी लग्गे दा हा, ओह् बी बाह्र गेआ। कोई 150-200 बंदे जेह्ड़े न, ओह् जेह्ड़े बैकडोर लग्गे दे हे, पैह्ली किश्त च। पैह्ली किश्त च गै चली गे, ठीक ऐ। क्योंकि 96 कोला लेइयै ते 2002 तक नैशनल कांफ्रेंस इक बड़ी मजबूत सरकार ही, ते जेह्दी कुतै नौकरी निं लग्गी उस बेल्लै, कुसै गी एक्साइज इंस्पैक्टर लाई ओड़ेआ, ठीक ऐ, कोई अंडर सैक्रेटरी डायरैक्ट लग्गी गे, ठीक ऐ। में ओह् इशू हाईलाइट कीता हाई कोर्ट च कि भाई, अगर इ'यां गै नौकरियां गिफ्ट कीतियां गेइयां ब्लू आइड ब्यूरोक्रेट्स जां पॉलिटिशियन दे बच्चें गी, ते इक आम आदमी दा बच्चा जेह्ड़ा, फिर तुस पीएससी बंद करी ओड़ो, पब्लिक सर्विस कमीशन, अगर तुसें इ'यां गै नौकरियां बंडनियां, ठीक ऐ। तुसें पता, डाक्टर फरूक बड़े दयालु जेह् बंदे न, उं'दा मतलब इ'यां मल्टीफेसेटेड पर्सनैलिटी न, और दिल अगर उं'दा आई जा, अगर उ'नें कोई गाना सुनेआ कुसै कोला, अगर ओह् गवैया उ'नें पसंद आई जा, ओह्दी बी नौकरी उत्थै लाई ओड़दे हे ओह्, ठीक ऐ। तो में कोशिश कीती, इस चीज़ गी हाईलाइट कीता, करप्शन गी हाईलाइट कीता। ओह्दे कन्नै मेरे बड़े साथी बी ऐ हे जेह्ड़े मेरे कन्नै जुड़े बी, जि'नें मेरा साथ दित्ता, और असें वोसीफरसली इसी हाईलाइट कीता। इक चीज़ एह्दे कन्नै केह् होई, असें कुछ लैंड स्कैम बी हाईलाइट कीते, तुसें रोशनी दा तुसें पता ऐ, ठीक ऐ। इस्सै तरीके पर्टिकुलरली जेह्ड़ियां इलीगल बैकडोर अपॉइंटमेंट्स हियां, असें ओह् हाईलाइट कीतियां। एनवायरनमेंट दे इशूज असें हाईलाइट कीते, ठीक ऐ। इक चीज़ दा जरूर फर्क पेआ, में तुसें साफ गल्ल दस्सां कि अज्ज तुस दिक्खा दे ओ कि जि'यां कंबाइंड सर्विसेज दा एग्ज़ाम होआ दा ऐ, अगर अस इस बैकडोर अपॉइंटमेंट गी जां इलीगल अपॉइंटमेंट्स गी अगर अस नेईं चैक्क करदे, तो अज्ज जेह्ड़े बच्चे, जेह्ड़े पिछले 6-7 बैच निकले न 95 ऑनवर्ड्स, तो एह् नौकरियां साढ़े जम्मू दे बच्चें गी जां कश्मीर दे बच्चें गी नेईं हा मिलदियां। ठीक ऐ, और इक सिस्टम रेगुलेट होआ। अज्ज तुस दिक्खा दे ओ कि किश्तवाड़ दे दूर दराज इलाके दा बी जेह्ड़ा मुड़ा ऐ, ओह् कुतै डीसी लग्गे दा ऐ। साढ़े मेंढर दे मुड़े एसएसपी ते डीसी लग्गे दे न। ठीक ऐ, साढ़े बसोहली दे लोक अज्ज पावर सेंटर दा हिस्सा न। ओह् की न? एह् जेह्ड़ी थोह्ड़ा जेहा बिंद हारा साढ़ा इनिशिएटिव हा कि असें इस चीज़ गी हाईलाइट कीता। और तुस यकीन करो सुरिंदर जी, कुसै पटिशन च असें हाई कोर्ट च एह् गल्ल निं आखी कि एह् नौकरी मी देओ, तुस शेख शकील गी देओ। ठीक ऐ, असें इ'यो गल्ल आखी कि भाई, इस देश च संविधान ऐ, आर्टिकल 14-16 आखदा ऐ कि इक्वैलिटी ऑफ अपॉर्चुनिटी, भाई, सारें गी मौका मिलना चाहिदा ना। बिल्कुल। ठीक ऐ, असें कदी निं एह् गल्ल आखी कि मी पेट्रोल पंप देओ, मी कोई शराब दा ठेका देओ, जां मी कोई प्लाट देओ। अगर में कुसै गी आखेआ, अगर में कुसै कोला पैसे मंगे न, ठीक ऐ, जां में कुसै गी ब्लैकमेल कीता ऐ, ते सामनै आएओ, सामनै आइयो भाई, आखो कि शकील अहमद ने इन्ने पैसे मंगे, ओह्दे बाद रिट विदड्रा करी लेई। दस्सन जम्मू दे लोकें गी कि हां जी, अगर असें कोई ब्लैकमेलिंग कीती ऐ। में इन्ना मशकूर आं लोकें दा, लोकें बड़ा ट्रस्ट कीता, लोकें यकीन कीता, और असें बी कोशिश कीती कि लोकें दा जेह्ड़ा ट्रस्ट ऐ, उसी संभालियै रक्खेआ, उसी बेचेआ निं असें। अगर में बेचे दा होंदा ते तुसें इत्थै उस्ताद म्हल्ले निं आना पौंदा इस बेल्लै। फ्ही मेरा चैम्बर जां ते कोई बाहू प्लाजा होना हा कुतै, जां कोई ग्रीन बैल्ट कोई शैल कुट्ठी पाई दी होंदी। ते लेकिन हून कोशिश करा ना कि कुतै पंज ग्राएं आह्ली बक्खी बिंद हारा शौक ऐ सुरिंदर जी। धन्नवाद शकील साहब। आधुनिकता दे इस दौर च इंसान पैसे आह्ली बक्खी लगातार द्रौड़ा करदा ऐ, पर इस समाज बिच बड़े घट्ट लोक न जेह्ड़े जनता जनार्दन आह्ली बक्खी ध्यान देआ करदे न ते उं'दी गल्ल चुक्का करदे न।